जना में हम गए कलाकार प्रदुमन परदेसी हमरा से दुगोला लड़े खातिर आली बड़े भाई रोशन राज जी तई अपन नचले कूदले फनले हम तो नचबो नहीं की गइले अभी तो आई कह करे कि प्रदुमन परदेसी जब खार होई त का तो हेंग हेंग करी है अपने केंग केंग कइले हई ना कहले उल्टा चोर कुतवाल को डाटे लंगटा गांव भकपरा बाटे बाटे इ नाचियो लेता रे कह करे कि प्रदुमन परदेसी हमनी के कम नाचले तो ठीक रही आ नाचो बारे समझाओ तो बारे ऐसा छोड़ पहला बार हम देखत हनी कि नचबो करे समझाइबो करे कहत कि नचनिया लोग 5-5 नाइट लेके आइल बा कतो लोग के बर्न ठिला से लोग खुश नहीं तो हमनी के डिकी हिला से लोग खुश हो जाई तो जब तू जानते बार तो फिर डिकी काहे हिलौल हम हो जब जानते बार तो हिलौल हो काहे तो हमरा लोग से राय लेवल चाहतानी इतना नाचियो देले बड़े कह करे कि हम लय पर नाचतानी गीत पर नहीं नाचत जा तारा सोचला के मुताबिक तारा कहला के मुताबिक तब तो जागरण में कोई ना नची माई के गीत पर कोई ना नची रे मरते अरे गावो नाचो माई के दरबार में लोग नाचत गावत ना जाला माई से अर्जी ना सुनावेला पैसा भीख मांगा ब्यास बार रे मर देते नहीं तारा समझ में नहीं खाओ का बोले के चाहे का बोल दे तारा तो हाजी आप सब ए जोरी के फैन बने कि खाली हमऊ के फैन बने जोरी के फैन बने नु सब लोग हाथ उठावे अरे मर्दे चुरुआ भर पानी नहीं के मिला तक खूंटा में नाक ना रगड़ के मर जाए घास के मुंह में आओ ना 2 इंच का छुरी हद हिसाब भैया हटने लगा मेरे फैन अभी तारा पते कहां हां देखा बोना तारे सब लगा दिखा ये देखम ना इनकर फैन का बने इनकर नचनिया है नु उनकर रउआ सब फैन हो जन तनी काहे उ जब मुर्की मरी है तब बुझाई नु ए केसवा पलट के आगे में खोल एकरा बाद चली तब बुझाई के ओनहरी गाय हो इनके नचनिया के मुर्की हम दिखाई के तरह मारे बता दी अरे कि बाप है खौड़ा धइले हो देखि इनको याद बा याद बा नु उहे वाला कि पाप है ये अल्लाह देखा तारो बुझाता न तो मजा आवता न वो सिखैले भी इनकरा के अब बेचैन काहे होता रहो अदे बेचैन जन होखो अभी पूरा काम कहां भइल बा अभी तो खाली सिरिंज डलले बानी मोय दवाई गिरावे के बाकी गिरा देवल जाई चिल्ला मत हम तो रोगी के नस पकड़ के सुई दी हमरा मेहनत ना पड़े सुई देवे में हम खाली सिरिंज डालने में बगर बगर के अपने से चरपटा के रोगी दवाई गिरा कैसे इनका जवाब देवे खातिर हमर नाचे के परी तनी मनी त केकर मन बाकी इनका नाच के जवाब दी हाथ उठा के सब कोई बोले सब कोई के मन बानू त तनी सब कोई ताली बजा के ऊपर में आशीर्वाद देवे की कार्यक्रम शुरू करी आओ तो निधन नाचना कोई बुरी बात नहीं नाचना भी एक कला है नाचना एक कला है न तो पवन सिंह के जितना सुंदर आवाज बा अपना आवाज के बदौलत किन्हू के मार्केट में ना आवे देते खेसारी लाल यादव जी के उतना आवाज सुंदर ना लेकिन कला डांस के कितना निमन बा दुश्मनों देखेला तो फैन हो जाला ताजी खेसारी लाल के मार्केट में आवे के कारण का हो ई डांस होवे हो तरोसरा जी डांस के तू शिकायत मत करो फिल्म बनावा तारा हीरो बने जाता रा डांस नहीं तो हर फिल्म में फ्लॉप हो जाए एक बार जानिए कि गांव नई में तो पानी हो गए वाटर प्रूफ समियाना रहे बाहर लोग समियाना के ढेर देखत रहे आ सब लोग अंदरे आ गए अब भीड़ इतना उमड़ गई कि पंडलवे में जैसे हेजा भइल बा वही तरह ऐसने लायदार लोग ओहू जा रहे
कोनो डर ना रहे कि मैंने नचनिया के केहू छेड़खानी करी ऐसे ई बेशक अपना नचनिया के भेज देले पब्लिक के गोल में आ कहले कि जाए जा सब लोग अपने बा नचबो नचबू तो कोनो दिक्कत ना होई जान नाच नाचत नाचत आता ना पैसा इनका हाथ में दे देलस लोग इनका नचनिया के अब जाने कि गोल में नाचत रहली नु तो सब पैसा हे लइकवा के गोदी में उ रखत रहे अच्छा उ लइकवा के नीचे उतर गई अब पैसा उ बेचारी रखो कहां बगली एक मुट्ठी के पैसा बगली में खोसे एक मुट्ठी के पैसा बगली में दाब ले ली जानिए के धरते में एगो 10 टकिया वजह से गिर गई गिर गए एगो चाचा कहले कि ए बच्ची हाय पैसा तोहरा झूला में से गिरल बा अरे झूला में एगो चाचा कहले ईमानदारी से कि हाय 10 टकिया तोहरा झूला में से गिरल बा ई पूछ ली हली के कैसन बूढ़ा बाबा रहुआ बानी उम्र हो गई 55 के मन बड़ा और अभी बचपन के रहुआ कैसे जानता नहीं कि एजे से नोटवा गिरल बा बूढ़ा बाबा कहले कि हम जानता नहीं कैसे हम जानता नहीं कैसे कि ई नोट तारा वही जे से गिरल बा कि जब हम पैसा ले ले बोलो राक्षसरा वाली नाचत नाचती हो हमरा दल में आ रहले सब कोई देखला खनु देखला रो का धइल बाद में बोल सब कोई देखला सकिना मनीष रंगीला वन चैनल के माध्यम से पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन बन रहा नाचत नाचत यार ले हमरा दल में डॉक्टर साहब हम खड़ा भइनी हां हम खड़ा भइनी जब भी हमरा दल में आ रहे तो हम नानू खड़ा भइनी हां तब तू काहे खड़ा भइला काहे ओए रको नेवता कोइले बार तो ध्यान दो कि ओनियो से नेवता आई जे देवे ला ओकरा के देवता कहल जाला आ जे लेवे ला ओकरा के लेवता कहल जाला आ दोनों के बीच से जौन पास करेला ओकर के असली नेवता कहल जाला तो जब तू आइला त कुछ ना हम तहरा लगे जे कोइनी ह नाच के तब तू काहे खड़ा भइला काहे ओए ओए पर तोरा बुझाई बारी फाड़ दे चिन्हत नहीं खतु अभी हमरा के तू काहे खड़ा भइला काहे तू काहे खड़ा भइला इनका खड़ा होके के चाहत रहो